माधव एंटरटेनमेंट के नव नव ऑडियो वीडियो सबसे पहले देखबाक लेल हमर चैनल के लाल बटन दबा के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान के जरूर दबाओ। कि राजा जी लुटावे अनधान सोनमा हो अनधान सोनमा यशोदा रानी हाँ यशोदा रानी लग चरत गगन माँ यशोदा रानी लग चरत गगन माँ यशोदा रानी। राजा जी की सोहे मुकुट पीतांबर यशोदा रानी हम यशोदा रानी कि राजा जी के सोहे मुकुट पीतांबर यशोदा रानी हम यशोदा रानी लाल पिया चुनरिया यशोदा रानी लाल पिया चुनरिया यशोदा रानी। कि देवन विमान चढ़ी फूल बरसावे लुटन लागे हाँ लुटन लागे सब लोग